का छकः न्हाय्कनय् स्वः बियासा छपिनि ख्वाः व थ्व मचाया ख्वाः मिले जू कि मजू। व्यवहार नं यानातुं। थ्व खुला दबलय् हे सिंहया धुँया तायां पासायां जूमाः थ्व। जिगु आश्रमखे, जि बाया आश्रमखे दुःख ब्यू वयाच्वंच्वंगु राक्षसतय्‌तायां थन ज्वंगं ज्वंगं ब्वासंगं स्यां ब्यूमाः थ्व। थ्व हे मचाया कारणं न्यंगं हे अन राक्षसत छम्ह हे वये मछाः हं। अय् जुयाः शान्त जुयाच्वंच्वंगु दु। थज्याःगु पुरुषार्थ अथें तुं वइगु मखु, थज्याःगु पुरुषार्थ ब्वाया गुणं वइगु हं। अय् जुया कारणं हे महाराज, जिं थन बेइज्जत यायेगु निमित्त जि वयागु मखु। थन जिं इज्जत तयेता वयामाः खः। छपिनि पुरुषार्थ गज्याःगु दउ खः, छपिनि प्रख्याति गुलि दउ खः, उलिं तुं प्रख्याति जुइमाः तिनि थ्व काय्। थ्व काय् जन्म जूगु समयखे इन्द्र महाराज तक नं वया, देवतागण वया, ओहो शकुन्तला, छं काय् छम्ह जन्म यात, अत्यन्त हे वीर्यमाः। थ्व काय् चक्रवर्ती राजा जुइतिनि धया थ्वयात आशीर्वाद बियावंतुं दु। थ्व अथें तुं दइगु आशीर्वाद मखु। छपिनि पुरुषार्थखं, छपिनि बल तेजया स्वभावखं गु आत्माखे किंगः त्वःतूगु, व हे आत्मा द्वारा वीर्य बने जुइगु, व हे वीर्यखं थ्व काय् बने जुल। वास्तवय् छपिनि हे छगू टुक्रा खः, आत्माया टुक्रा खः काय् धायेमाः। अय् जुया कारणं थ्व काय्‌यात छपिसं अंगीकार या। याकःचा जुयाच्वंगु अवस्थाय् विवाह जुल धयाः सुनानं मखां जक च्वनी। वास्तवय् खांमाः द। अग्नि, आकाश, भूमि, सुथय्, हिनय्, बहनी, हृदय, आत्मा, थ्व सारा सुथय्, हिनय्, बहनी थ्व फुक्कं झीसं कर्म यानाच्वंच्वंबलय् स्वयाच्वंच्वंगु, सूर्यं स्वयाच्वंगु द, चन्द्रमां स्वयाच्वंगु द, हावां स्वयाच्वंगु द, भूमिं स्वयाच्वंगु द। सुनां मखां धाय्‌क मन, वचन, शरीरं झीसं कर्म याइगु, हँ? कि मनं याइ, कि शरीरं याइ, कि वचनं याइ। का वचन व शरीरं याःगु खाँया फुक्कसिनं खां धाय्‌क। तर मनं यानाच्वंच्वंगु खाँया सुनां मखां। का मखां धायेगु खःसा दुने यमराज च्वनाच्वंच्वंगु द, धर्मराज अथवा यमराज छम्ह दु खः। हृदयश्च यम, यमश्च हृदय धया यमराज हे हृदय खः, मन खः दुने च्वनाच्वंच्वंम्ह। वयां फुक्कं खां। अय् जुया कारणं झीसं यानाच्वंगु कर्म झी बरु लुमाने फइ, थां च्वय् स्वर्गय् यमराजयागु थासय् फुक्क हे निर्णय जुइगु। छं जीवनभर छु छु कर्म याःगु खः, शुभ कर्म याःगु ला, अशुभ कर्म याःगु ला, फुक्कया निर्णय जुइ हं। अय् जुया कारणं झीसं याःगु कर्मया फल, यदि बांमलाःगु कर्म याःगु फल जूसा यमराजं दण्ड बी, यदि बांलाःगु कर्म याःगु जूसा वं सुख नं बिया हानं स्वर्गलोकय् नं भोग याकी। थज्याःगु नियम थ्व प्रकृतिया नियम। अय् जुया कारणं हे महाराज, थ्व सुनानं मखाना धकाः छपिसं जितः थें यानाः त्याग याये मरु। जिं नं छु भाग्य ज्वं वयागु खइ, हँ? न्हापा जितः मांबावं त्वःतल, जितः जन्म याःम्ह मांबा मेनका विश्वामित्रं त्वःतल। तर कण्व ऋषियागु जि संगतय् लाःगुया कारणं कण्व ऋषिं जितः हुर्के यात। अय् वया स्व, हानं पतिवं त्याग यात। न्हापा मांबावं त्याग यात मचाबलय्, हानं थां पतिवं त्याग यानाच्वंगु द। गज्याःगु भाग्य जिं वयाच्वंच्वनागु द। तर जिं मखुगु खँ ल्हाःगु मखु। जि अत्यन्त शुद्ध व अत्यन्त सत्यया खँ ल्हानाच्वंच्वनागु द। अय् जुया कारणं हे महाराज, जितः हे त्याग याःगु खःसां नं थ्व मचायात त्याग याये मते। काय् धायेमाः पुत्र अथवा पुन्नाम नरकं तरेमास्ता काय् धाइ। झी सीबलय् छकः व नरकय् वनेमाःगु द। पुन्नाम धायेगु नरकय् लः वनीगु थी। व पुन्नाम धायेगु नरकय् लः वंमास्ता काय् जन्मे जुइ मात्रं व पुन्नाम नरकं झी उद्धार जुइगु। अय् जुया कारणं पुन्नाम नरकं तरेमाः जुया कारणं ब्रह्माजिवं काय्‌या नां पुत्र धकाः नां तयाब्यूगु खः। अय् जुया वास्तवय् वंश परम्परा धायेगु काय्‌निसें हे सुरु जुइगु खः। काय् जन्म मजूसा वंश परम्परा जुइ मखु। काय् दयां छय् छुइ दइ, कुइ दइ। अले तिनि वंश परम्परा जुइ। अय् जुया देवतातय्‌सं तक नं आशीर्वाद बियावंच्वंच्वंम्ह काय् हनय् जिं थानय् हयागु द। थ्व तःधंगु अहोभाग्य खः, छपिसं थुकित त्याग याये मते धाःबलय् दुष्यन्त उवाच। थौंया अध्याय खँ। थौंया अध्यायखे छु सुरु जुल? न पुत्रमभिजानामि त्वयि जातं शकुन्तले। हे शकुन्तला, छं शकुन्तला, शकुन्तला धकाः नां कयाच्वना, थःगु नां। जिं न छन्त म्हास्या, न जिं थ्व काय्‌यात म्हास्या। यदि विवाह जूगु जूसां म्हासे माःगु खः। अपारांगु कर्म जुया वयाच्वंच्वंगु द खःसा जिं छन्त म्हासे माःगु। न छन्त जिं म्हास्या, न जिं काय्‌यात म्हास्या। हँ? असत्यवचनां नार्यां कष्टे श्रद्धास्यते वचः। छं असत्य खँ ल्हाःगु धायेगु खँया अथें सय्‌कातःगु दनि। जिं म्हामस्यूसे नि। विवाह थज्याःगु जूगु अवस्थाय् नं मिसायात भःतं म्हामस्यू धायेगु दइ ला? अय्‌जुयाः छ अथें तुं वयाः जिम्मा भःत, जिम्मा पति धकाः हः वयाच्वनाः का छ। छं हः वयाच्वनाः जिं छना पत्नी धाइ ला? थां उलिमछि समाज च्वनाच्वंगु दु, सुनं छु धाइगु का? लाज नं मदु ला छंके? मेनका निर्दोषा बन्धकी जननी तव। हानं छं थःगु परिचय बिला। गज्याःगु परिचय बिला? मेनका अप्सराद्वारा जि जन्म जूगु धकाः बिला। अले मेनकाया गर्भखय् सुयागु वीर्य लात धाःसा विश्वामित्रया वीर्य मेनकाया गर्भखय् लंकाः व हे वीर्यद्वारा जि जन्मे जूगु छं धाला। तर थ्व इतिहास अनुसार छु खँ सिये दत ले धाःसा मेनका धायेमाः छम्ह अप्सरा खः। गथे थां झी मनूतय्‌गु गणय्, झी थां संसारय्, मनूतय्‌गु हुलय्, मनूतय्‌गु समाजय् पत्नी, भार्या, जाया, मिसाया अत्यन्त इज्जतदार शब्द हं थ्व। कि पत्नी धाइ, कि भार्या धाइ, कि उत जाया धाइ। तर उकिं च्युत जूम्ह, पत्नी धाये लायक मजूम्ह, मिसां मिसा खः, तर पत्नी धाये लायक मजूम्ह छु धाइ ले? वेश्या धाइ। वास्तवय् देवतागणके वेश्या बराबर खः अप्सरा धायेपिं। देवतागणतय्‌त भोग याकेगु निमित्त उत्पत्ति जूपिं। अमि ग्वःम्ह पति दइ, ग्वःम्ह पति दइ। इन्द्रया सभाखय् वंगः फुक्कसित मुग्ध यायेगु ज्या। फुक्कसित तृप्त यायेगु ज्या याइपिं। अय्‌म्ह वेश्या थज्याःम्ह मेनकाया गर्भखय् जन्मे जूमाःगु छ अत्यन्त गर्व साथं धायेच्वना हन। हानं मेगु खँ, विश्वामित्र धाःम्हस्यां तपस्या यात। व तपस्या भंग यायेगु निमित्त इन्द्रं वं मेनकायात छ्वयाहल धायेगु खःसा, थ्वयां तपस्या भंग छाय् जुल? विश्वामित्रया मेनकाया हावभाव खँ यंगः। अत्यन्त वयागु रूप रंग त्यंगः वयां मुग्ध जुल। मुग्ध जुल धायेवं थ्व खँ स्यत कि वयां काम भावनाखय् लगे जूगु जुल विश्वामित्र नं। अपराह्न तपस्वी जुयाच्वंम्ह, तपस्या यानाच्वंम्ह नं छम्ह वेश्या थज्याःम्ह मिसा खंगः काम भावनाखं थःगु तपस्या भंग यंगः। व मेनका नाप चाहिँ रात बिते यंगः छन्त जन्म यात। धायेबलय् थ्व जायज किसिमयागु जन्म मखु, नाजायज जन्म। नाजायज जन्म जुयाच्वंम्ह छ म्ह्याय्‌मचा थां वयाः जिम्मा पत्नी धकाः धाः वयाच्वना। थ्वति अत्यन्त बेइज्जतयागु खँ छु दनि? थःगु इज्जतयागु खँ ल्हाः वःम्ह मखु छ। थःगु बेइज्जतयागु खँ ल्हाः वःम्ह। थःगु बेइज्जतयागु खँ ल्हाःयां जक गाः ला छं? जितः नाप पति धयाः जिगु नाप बेइज्जत यायेत वल ला छं? अय्‌जुया कारणं छ गनं वने मवः छ हुँ। छन्त जिं पति पत्नी धकाः मानय् याये मफया। छं हनेलाक्व कर्म यंगः, छं काय् जन्म यंगः, थ्व काय् छम्ह काय् धकाः धाः वयाच्वना। थ्व काय्‌यात जिम्मा काय् धकाः जिं हानं अंगाले याये मफया। अतिकायश्च ते पुत्रो बालोऽतिबलवानयम्। छ हिनेलाम्ह थम्हं काय्‌यां हानं गपाय्‌धक जुयाच्वंगु। हिनेला नं धाये नं मल्वः। अत्यन्त अतिकाय, अत्यन्त तःधंगु शरीर जुयाच्वंगु दु। कथमल्पेन कालेन सल्पतत्वं विरोगतः। अय्‌जुया कारणं थज्याःगु किसिमं शरीर गज्याःगु किसिमं बढे जुल थ्व? थ्व संसारय् चले जूगु खँ खँय् मिले मजू। झीसं न्ह्याम्ह मनू थ्यंक खनीबलय् थ्व थ्व जाति दःम्ह मनू जुल का धायेगु अन्दाजं झीसं धाये फइ का। 2 दा 4 दा पाये फः, थ्व 30 जाति दत जुइ का, थ्व 40 जाति दत जुइ का, थ्व 50 जाति दत जुइ का धायेगु अज्याःगु अन्दाजं झीसं अनुमान यायेगु। थ्व मचा स्वयेबलय् 20 दा 25 दा दःम्ह थें च्वं। छं धायेत नं हानं 17 दा दःम्ह। थ्व हे खँ मिले मजुल। सर्वमेतत् परोक्ष्य मे यत्त्वं वदसि तापसि। नाहं त्वां विजानामि यथेष्टं गम्यतां त्वया। अय्‌जुया कारणं गुलि तक छं जितः धायेच्वंच्वंगु खँ खः। थ्व धायेच्वंच्वंगु खँ फुक्क न्हापाया इतिहासत जिगु मिखाय् हने जूगु नं मखु। छ गुबलय् चाहिँ जन्मे जुल, छन्त कण्वऋषिं पालन पोषण यात धाल। हानं छंगु पाखं स्वता दयानि, स्वता तक गर्भय् च्वंकाः थ्व मचा जन्मे जुल धाल, जिगु मिखाय् हने जूगु खँ मखु। अय् जुया कारणं जिं गथे विश्वास याये? छ गनं वने माःगु खः, छ हुखुरुक्क हुँ। थां जि नाप हला च्वने मते। थां राजसभाखय् जितः बेइज्जत याना च्वने मते। उलि धाःसां नं शकुन्तलाय् झन झन हे क्रोध पिहां वल। शकुन्तला उवाच, अले शकुन्तलां छु धाल? च्व, अज्याःगु खँ मार परे जुइगु, पीडा परे जुइगु खँ, बानं क्यंके थें तुं खँ पिहां वनाः थःम्हं पतियागु खँ। न्हापा विवाह याःगु समय तकं महारानी छ जुल, जिगु राज्य छंगु जुल, छन्त जिं रानी यानाः यंके, छन्त जिं पालकी तयाः यंके, चतुरंगी सैनिकत छ्वये हये, बाजा गाजा सहित छन्त इज्जत साथ यंके धाःम्हस्यां स्व खँ। अय्‌जूबलय् म्हां मस्याः धायेगु। छु जू थ्व? हे दैव, च्वय् स्वला, हे भगवान। राजन् सर्वावस्था माता वरिष्ठात्राणि पश्यसि। आत्मनो बिल्वमात्राणि पश्यन्ति न पश्यसि। हे राजा, छं गजमा जुयाच्वना ले? कर्पिनिगु इका बःगु खँ फुक्कं छं क्यले क्यले यानाः धायेच्वना। थःगु खँया ब्यःगु, थःगु थापाःगु खँ छं सुसुकं तयातल ला? थ्व छु धाःगु ले? झी समाजय् चले जूगु खँ दु नि। कर्पिनिगु म्ह्याय्‌सा कपालय्‌सा सी ब्वक जुयाच्वंगु खंम्ह, थःगु म्ह्याय् मे हे ब्वक जूगु नं मखंम्ह धाइ नि। अय्‌थें तुं जिगु यां छं इका बगाःगु खँ तक नं छं सीक हला च्वयाच्वना। च्याच्याय् लांगु खँखय् नं थापाः लांग खँ ल्हांग जितः दोष बियाच्वना। थःगु दोष यां मखं छं। भोगत्या बगुपति दोष यां मखं छं। जिगु इका बराबरया दोष खंक च्वंच्वंम्हं भोगत्या बगु दोष छं मखं। मेनका त्रिदशेष्वेवं त्रिदशाश्चास्मि मेनकान्। छं मेनकायात गुलि तःधंगु दोष लगे यानाः खँ ल्हानाच्वना। वास्तवय् मेनका धायेमाःया अत्यन्त सर्वश्रेष्ठम्ह अप्सरा हं। सारा देवतागणत ल्यूल्यू जुइगु मेनका नाप। मेनकायात आदर याइगु। मयि ममेव जिच्यते जन्म दुष्यन्ते तव जन्मन। अझेमा मेनकाया गर्भखं जन्मे जुया च्वंम्ह जि। स्थिता वदसि राजेन्द्रम् अथ देख्ये चराम्यहम्। हे महाराज, छबिके गुलि शक्ति दउ खः। छबिके सांसारिक शक्ति जक दु। सांसारिक शक्ति धायेगु संसारय् च्वंगु मनूतय्‌के गुलि तक शक्ति दइगु खः, उलि शक्ति जक दु छंके। तर जि थां संसारय् च्वंच्वंम्ह जूसां नं जि अलौकिक शक्ति जिके दु। अलौकिक शक्ति धायेगु लोकय् मदुगु शक्ति, स्वयेके मदुगु शक्ति जिके दु। महेन्द्रस्य कुबेरस्य यमस्य वरुणस्य च भवानान्यून संयामि प्रभावं पश्य मे नृपः। स्व, जिगु प्रभावया खँ न्यँ हे महाराज। जि इन्द्र, कुबेर, यमराज, वरुण देवता गबलय् जि नापलायेगु इच्छा जुल, उबलय् जि अनं वंकाः नापलाये फया जि। उलि शक्ति जिके दु। बारम्बार वंकाः जि नापलाये फया। इन्द्रयात नापलाये फया, कुबेरयात नापलाये फया, यमराजयात नापलाये माःसां नापलाये फया जि अथे हे वंकाः। सशरीर अथे हे वंकाः। तर छं नापलाये फइ मखु। छंया लोकया शक्ति जक दु का छंके। तर जिके अलौकिक शक्ति दु। जिगु खँ ल्हायेगु खःसा छ छम्ह पहाडं कुतं च्वंच्वंगु, खुसिखय् लं च्वंच्वंगु ल्वहंचा थें तुं खः छंया। तर जिया पहाड हे बराबर। अय्‌जुयाः थन च्वंच्वंपिं स्त्री जातिखय् जिगु शक्तिखय् दां जाये फइ मखु। सत्यश्चापि प्रवादो यं यं प्रवक्ष्यामि तेऽनघ। लोकय् छगू खँ कहावत दु, मनूतय्‌सं धायेत्यनागु खँ दु। लोकय् सत्य हे दकलय् मते तःधंगु खँ खः। संसारय् दकलय् मते तःधंगु चिज छु, तःधंगु खँ छु धकाः धाल धाःसा, न्ह्याम्हसिनं थ्व खँ धाये हे म्वाः कि सत्य हे दकलय् मते तःधंगु खँ खः। सत्य थें तुं तःधंगु खँ मेगु मदु। सत्य हे धर्म खः, सत्य हे परमात्मा खः, सत्य हे जीवन खः, सत्य हे तत्त्व खः। अय् जुयाः जि सत्यखे च्वंकाः जिं खँ ल्हानाच्वंगु। जिं असत्य खँ थाहां वःसांनिसें छगू ता नं छुं ल्हाःगु मदु। 15मां विवाह जूगु, छपनिगु वीर्यद्वारा थ्व काय् जन्म जूगु, छपनिगु शक्तिया अंशद्वारा थ्व काय् अत्यन्त बलवान जूगु। इन्द्र वयाः जिगु निमित्तय् आशीर्वाद ब्यूगु, जिगु प्रभाव स्वर्ग तक नं स्वां च्वंच्वंगु, थ्व फुक्कं सत्यया खँ। थुकिया स्वयेगु इच्छा जुल धाःसा थथें क्यने फया जिं थ्व फुक्कं खँ। तर असत्य खँ सुनानं क्यने फइ मखु। मखुगु खँ सुनां क्यने फइ मखु। क्यन धाःसा प्रमाण हे दइगु मखु असत्य खँके। तर सत्यया खँके प्रमाण दयाच्वनीगु। थाहां जिं प्रमाण क्यने मफयाच्वंगु छं आमथे धयाच्वना। ग्व ले, छ नाप विवाह जूया प्रमाण ग्व धकाः छं जिके न्यनाच्वनाच्वनी। व प्रमाण जिं थथें क्यने मफये। तर व प्रमाण गबलय् वइ ले धाःसा, छं असत्य व्यवहार याइ, जितः त्याग याइ, थ्व काय्‌यात नं त्याग याइ। अले व असत्य व्यवहार अनुसारं छ थ्व संसारं त्वःताः जब च्वय् वनी, अले छ नरकय् भोग यानातिनि सये दइ, सइ हं, सी हं अले। ए हे, जिं थ्व असत्य खँ ल्हाः वये जुल खनी। थ्व शकुन्तलां धाःगु खँ सत्य जुयाच्वना खनी। सत्यया खँयात जिं असत्य धयाः थ्वयात जिं दोष बियाच्वना खनी धयाः उबलय् तिनि प्रमाण जिं जुइ हं। विरूपो यावदादर्शेनात्मनं पश्यते मुखम्। थःगु ख्वः विरूप जुइबलय् अत्यन्त बांमलाःपुं मनूत, विरूप धायेगु बांमलाःपुं, छ्याकःपुं, घाःकुसे च्वंपुं, ध्वगिगु ख्वःपुं, थज्याःपुं ख्वः जुयाच्वंतुबिस्यां नि, जब तक थःगु ख्वः अथे तक सी मखु, अबलय् तक मेपिं बांमलाःपिन्त साप दोष बियाच्वनी। थः बांमलाःगु सी मखु, खनी मखु, थःगु ख्वः थःपिन्सं स्वयेगु थाय् मदु। का थःगु ख्वः थः गय् स्वयेगु का, स्वयेगु थाय् मदु। थःपिन्सं त स्वये फइ मखु थःगु। अले व स्वयेगु थाय् दय्‌काब्यूगु द कि नाखय् स्वयेगु कि मखुसा न्हाय्‌कनय् स्वयेगु। हँ, अय् जुयाः विरूपो यावदादर्श, आदर्श धायेगु न्हाय्‌कं। जब अले वयागु हनय् न्हाय्‌कं हयाः छंगु ख्वः थथे च्वंक स्व धयाः क्यनीबलय् वं थःगु ख्वः थःपिन्सं खनी। खंकाः तिनि, ए हे, जिं उलिमछि जिं फुक्कसित बांमलाः धकाः जिं गिजय् जुयाः वास्तवय् मेपिं स्वयाः जि हे बांमलाःम्ह खनी धायेगु अले सी। विरूप मनूतय्‌सं न्हाय्‌कं स्वयाः थःत बांमलाःगु खँ सीकेगु थें तुं छन्त नं अज्याःगु हे न्हाय्‌कं वइतिनि हं लिपा। थः हे बांमलाःगु जुयाच्वना खनी धायेगु खँ छं सीतिनि। यदा स्वमुखमादर्शे विकृतं स्वविवीक्षते। थः व मेपिनिगु ख्वः गुलि पाः धायेगु खँ न्हाय्‌कनं तिनि कानी। अज्याःगु न्हाय्‌कं कां वयाम्ह खः जिं, तर छंगु न्हाय्‌पनय् दुहां वंकाः नं छं विश्वास मयाः। मूर्खो हि जल्पतां पुंसां श्रुता वाचा शुभाशुभा। अय् जुयाः मूर्खतय्‌त बांलाःगु खँ ल्हाःसां नं दुने थ्यंक सत्य खँ दुहां वनीगु मखु। मूर्ख धायेम्हसिनं छु याइगु ले? बांलाःगु खँ ल्हाःसां नं बांलाःगु खँ द्वनीगु मखु, बांमलाःगु बांमलाःगु खँ द्वनीगु हं। बांमलाःगु बांमलाःगु खँ द्वनीगु। अशुभं वाक्यमादत्ते पुरीवमिव सूकरः। फाँ धायेम्हसिनं बांलाःगु थाय् ब्यूसां नं बांलाःगु थाय् हे ल्यइगु मखु। गना गना फोहोर जुलाः हानं वंगु मल नजुइगु। बांलाःगु नकसा शुद्ध व अत्यन्त बासना वःगु हनय् तया ब्यूसां नं वइत त्वःताः मल हे नजुइगु, नावःगु हे, दुर्गन्ध हे। स्वया वयागु कर्म हे अज्याःगु। छु लगे जू? अय् जुयाः सूकर तक नं धाल। उदाहरण बियाच्वंगु शकुन्तलां महाराजत। प्रज्ञस्तु जल्पतां पुंसां श्रुता वाचा शुभाशुभा। गुणवत् वाक्यमादत्ते हंसं क्षीरमिवाम्भसः। तर बांलाःपिन्सं धाःसा गुलि तक छु तये फल धाःबलय् राजहंस धायेमास्ति नां त्वनीबलय्, दुरु त्वनीबलय् नि, दुरु व नां छुतुयां त्वनी। झीसं याये फइ मखु। झीत दुरु त्वंकेसा नाखय् ल्वाकस्यां दुरु त्वंके, छ्वालुक दुरु त्वंके हे धाइगु झीसं, हला। अथें त त्वनीगु झीसं। तर राजहंस धायेमास्ति नं अय् धाइ मखु का। दुरु जक खुरुक्क छुतुयां, नां जक बाकियां त्वनी का। भिंपु मनूतय्सं उलि याये फः। राजहंसं मभिंगु त्वःत भिंगु जक ल्यये फः। फां धायेमास्ति नं मभिंगु त्वःत भिंगु नइ। थुलि हे उदाहरण जिं बियाच्वनागु दु, छपु गुपतिखे लात। हँ? अन्यान् परिपदं साधु यथा हि परितस्यते, तथा परिजनन्यान्युस्त्वं भवति च दुर्जन। दुर्जन व सज्जनयागु पति थां परिभाषा बियातःगु। सज्जनतय् परिभाषा छु ले धाःसा, मेपिनि बांमलाःगु खँ, निन्दा चर्चा यायेगु पति खँ सुरु जुल धाय्‌कि वं खुरुक्क व थासय् मजूसें दंवनी। थःपिन्सं नं निन्दा चर्चा याइ मखु, कर्पिनिगु निन्दा चर्चा न्यने नं इच्छा याइ मखु। हाय्, थ्व म्वाःमदुगु खँ का, थ्व न्यने झीत छुं फाइदा मदु। कर्पिनिगु निन्दा चर्चा न्यनेगु इच्छा याइ मखु। व थासय् त्वःतावनी। हँ? दुर्जनत ले गनं नं मनूतय् निन्दा चर्चा जुल, अन नं, ओहो, अले लिपा छु जुल, अले लिपा छु जुल, क, व, व, कां, कां धकाः। दुर्जन धाय्‌पिनि कर्पिनि निन्दा जक न्यं जुइ। दुर्जन सज्जनतय् थ्व खँ स्वभावय् अथे जुइ। जे अभिवाद्यं यथा वृद्धान् सन्तो गच्छति निर्भीतम्। साधु पुरुष धाय्‌पुं ततःधंपु ऋषि महात्मा सज्जनत खंसातं प्रणाम याइ, अत्यन्त आदर सत्कार याइ। तर मूर्ख दुर्जन जुल धाय्‌कि साधु सन्त वयासां नं अमित निन्दा याइ। साधु सन्तत गुम्हं गुम्हं नं सत्य खँ ल्हात, व सत्य खँ थां न्हाय्‌पनय् दुने न्यने हे फइ मखु। अले गज्याःगु खँ न्यने फइ? असत्य खँयात अत्यन्त बढावा बियाः न्यनी। मखुगु खँयात धाःसा साप बढावा बियाः न्यनी। गुम्हं न्हाय्‌पु खँ मखु, कक्क कां कां धया। सत्य असत्य खँ छुटे याइ मखु दुर्जनतय्‌सं। अतो हास्यतरं लोके किञ्चित् नास्ति विद्यते। यत्र दुर्जनमित्याहं दुर्जनं सज्जनं स्वयम्। संसारय् नि दकलय् मध्ये न्हिलिउ, दुर्जनत साप न्हिलिउ। छु खँखय् न्हिलिउ ले धाःसा सज्जनतय्‌सं याःगु कर्म स्वयाः न्हिलिउ। अहो, थ्वं स्व याःगु, कीर्तन याःगु स्व, थ्वं भजन याःगु स्व, थ्वं जप याःगु स्व। थ्वं खँ ल्हाःगु स्वयाः, ओहो, गपालांगु महात्मा थें खँ ल्हाःगु। गिजय् यानाः अमित अथें खिजयां च्वनाच्वनी। दुर्जनतय्‌गु ज्या। तर सज्जनतय्‌सं अज्याःगु कर्मखय् थः हे भाग कयाः अझ सहयोग याःगु जुइ। सत्यधर्मच्युतान् पुंसं क्रुद्धा दासी वा विषादिव। अनास्तिको पूज्यते जते जन किं पुनरास्तिकम्। गुम्ह मनू सत्य रूपखय् भ्रष्ट जुयाच्वनी, अजिमा मनुष्यके क्रोध नं पिहां वइ। छाय्‌धाःसा सत्य खँ न्यने फइ मखु। सत्य खँखय् क्रोध पिहां वइ, असत्य खँखय् अत्यन्त उत्साह बढे जुइ। हे महाराज, छं अत्यन्त क्रोध पिहां वयाच्वंगु दु जिगु खँखं। छाय्‌धाःसा जिं ल्हानाच्वनागु खँ फुक्कं सत्य। सत्य ल्हानाच्वनागु खँखय् छं क्रोध पिहां वःसिनं, छं जिं गु उदाहरण बियाच्वनागु खँय् छ गुम्हपति लात, दुर्जनखय् लात ला सज्जनखय् लात, छं हे थःगु निमित्त छुटे या। जि गजिमा जुल, जि सज्जन माला, जि दुर्जन माला, छं हे छुटे या। छाय्‌धाःसा छ सत्य खँ न्यने मछाः, छं मफः। कुलवंशप्रतिष्ठां हि पितरं पुत्रमब्रुवन्। सम्पूर्ण कुलत स्थापना याइम्ह काय् हने तये हे याउ द। सारा कुल वंशत तरे याइम्ह काय् नं जिं हने तये हे याउ द। काय् छुं ज्या चाहिँ थन जिं थुकिया निमित्त तये हे याउ कि छन्त तरे याउ निमित्त तये हे याउ। काय् मत धाकि बापुं तरे जुइ मखु। बावं हे बाज्यात तरे याइ। बाज्याम्ह ताबा बाज्यात तरे यानाच्वंगु द। व हे बाज्यात बावं तरे यात, बाज्यात काय्‌वं तरे याइ, व हे काय्‌यात हानं छय्‌वं तरे याइ। थ्व हे कुल वंश परम्परा झी तरे जुयाच्वंगु। यदि छं काय्‌यात त्याग याःसां नं छ गथे यानाः तरे जुइ? छ तरे जुइ ला मरु। उत्तम सर्वधर्माणां तस्मात् पुत्र न सन्त्यजेत्। अय्‌जुयाः सम्पूर्ण धर्मखे लायक जुयाच्वंम्ह छं काय्, व नं कण्व ऋषिया व आश्रमखे हुर्के जुयाच्वंम्ह, शास्त्रया व वचनखे च्वनाच्वंम्ह, अजिमा सत्पुत्रत छं त्याग याये मते। स्वपत्नी प्रभावान् पञ्चम लब्धान् कृतान् विवर्धितान्। कृतानन्यासोचोत्पन्नान् पुत्रान् वै मनुमब्रवीत्। थःम्ह पत्नीद्वारा उत्पन्न जुयाच्वंम्ह, हने स्व, गज्याःगु मौकां छन्त पिहां च्वंगु काय्, अजिमा काय् छं त्याग याये स्वयाच्वना। अय्‌जुयाः पुत्रया त्याग याये मते। थ्वं अश्वमेध सहस्राब्दी सत्यमेव विशेष्यते। थ्व काय्‌नं देवतातय्‌गु धाःगु वचन अनुसारं 1000 अश्वमेध याइ तिनि। संसारय् प्रख्यात जुइमाः तिनि। खयां छुं ज्या छं त्याग याःसां नं व आशीर्वाद यानाः छं त्याग यात धायेम्ह मजुइ या मखु। छं त्याग याःसां नं थ्वं अश्वमेध यंकेनि। चक्रवर्ती राजा जुइतिनि धाइबलय् सारा सम्पूर्ण राज्य फुक्कं त्यकाः थ्व चक्रवर्ती राजा जुइतिनि। सम्पूर्ण वेदया अध्ययन यानातयागु दु थ्वं। अय्‌जुया कारणं थ्वयाके गुलि दउ ज्ञान खः, व ज्ञान अनुसार थःगु जीवन थन चले तिनि। अय्‌जुया शंका काये मते, थ्व काय्‌यात बांलाक ग्रहण या। अझ जिं बांलाक धाये, हानं छकः धाये, थुकी लिपा जिं छुं धायेगु मखुत हं। थ्व अन्तिम शब्द जुल। कश्यप महाराज, नास्ति सत्यसमो धर्मो न सत्याद् विद्यते परम्। सत्य थें तुं तःधंगु धर्म संसारय् मेगु मरु। नास्ति सत्यसमो धर्म। सत्य धर्म समान मेगु छुं हे धर्म मरु। सत्याद् विद्यते परम्। सत्य स्वयाः नं उत्तम मेगु छुं हे मरु। हानं मेगु, न हि तीव्रतरं किञ्चित् दधितामिव विद्यते। हानं झूठ व असत्य स्वयां तःधंगु पाप छुं मरु। सत्य दकलय् मध्ये तःधंगु धर्म, असत्य दकलय् मध्ये तःधंगु अधर्म, अत्यन्त पाप। राजन् सत्यं परं ब्रह्म सत्यं च समयः परम्। मा ताक्षीः समयं राजन् सत्यं स गतस्थ मे। हे राजन्, सत्य परब्रह्म परमात्मा स्वरूप खः। सत्यं परं ब्रह्म, परमात्मा स्वरूपं सत्य धायेगु चिज। सत्यं च समयः पर, सत्य हे समय। थ्व झी आः जुयाच्वंगु थ्व फुक्कं दृश्य, थ्व फुक्कं सत्य। जिं थ्व धायेच्वंगु नं सत्य, असत्य मखु, सत्य। मा ताक्षीः समयं राजन्। हे महाराज, सत्य प्रतिज्ञायात त्वःते मते। जिं थ्व हे धायेतां, सत्य थें तःधंगु मेगु खँ छुं मरु, छं सत्य प्रतिज्ञा याःगु दु। विवाह जुइ हां हे छन्त जिं महारानी याये, छंगुपाखें जन्मे जूम्ह काय्‌यात जिं युवराज घोषणा याये। छं सत्य प्रतिज्ञा याःगु। व सत्य प्रतिज्ञायात छं त्वःते मते। अनृते चेत् प्रसङ्गस्ते श्रद्दधासि न चेत् स्वयम्। यदि छं झूठके आसक्ति, झूठ हे मन्दमा खःसा, सत्य ममरु झूठ हे मन्दमा खःसा, छन्त जिं त्वःतेगु जुल। छं जितः त्वःतेगु मखु, जिं छन्त त्वःतेगु का। अय् धाःगु दु का शकुन्तलां। छाय्धाःसा सत्य हे ज्वनेमाः फुक्कसिनं। सत्य स्वयां च्वय् छुं हे मरु। सत्य स्वयां च्वय् भचा नं मखु, सत्य स्वयां च्वय् मांबौ नं मखु, सत्य हे परम ब्रह्म परमात्मा धायेगु खःसा, यदि छं सत्य त्वःतसेंलि छं जितः त्याग यायेगु खँ मखु, छन्त जिं त्याग यायेगु। छ नाप जि च्वने मफुत का, च्वनेगु मखुत। अय्जुयाः जिं थ्व अन्तिम शब्द धयागु धाःगु शकुन्तलां। थुकिं अप्वः जिं शब्द पिकायेगु मखुत। यः बिम्बभौ त्वामृतो बिहि दुष्यन्तं शैलराजमशङ्कां चतुरान्तमिमाः पुत्रो मयि मयि पालयिष्यास्यति। थ्व छं काय्‌वं अत्यन्त पुकार यानाच्वंगु दु दुनेंनिसें। जिं छन्त त्याग याये धुन। छं जितः त्याग याःसेंलि जिं नं छाय् दुहां च्वनेगु? तर त्याग यात धकाः जिगु धर्म जिं त्याग याये मखु। जिगु पतिव्रता धर्म दु। छाय्‌धाःसा छं जितः त्याग याःगु कारणं जिं ज्वनेगु थाय् मताः। अय्‌जुयाः जिं थःगु आश्रमखे ल्याहां वने, तर छंगु हे भजन यानाच्वने। सत्यं छकः यां छकः पिहां वइ। असत्य गुबलें हे बाकि जुइ मखु, ठहरे जुइ मखु, सत्य अवश्य पिहां वइ। एव दुत्तां राजानं प्रतिष्ठितं शकुन्तलाम् अथान्यदृष्टां दुष्यन्तं वागुवाचारिणीम्। का थुलि धयाः व शकुन्तला ल्याहां वनेत तयार जुल। काय्‌म्हय्‌सित नु नु मधाः, काय्‌यात अन त्वःता। का जिं थहां नं ल्याहां वने का महाराज, का धकाः धयाः नमस्कार यानाः फुक्कं सभासदत छकः नमस्कार यात। ल्याहां वनेत तयार जूबलय् हाहाकार जुल हानं। अन च्वंपिं ब्राह्मणत, मन्त्रीगणत फुक्कं त्वःले जुयाच्वंपिं फुक्कं दनाः, हे महाराज, बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ। हाहाकार जुल। च्वय् आकाशं नं मेघ गर्जन थें तुं गर्जन पिहां वल। देवतातय्‌गु शब्द पिहां वल। थुकित आकाशवाणी धाइ। च्वय् आकाशवाणी फुक्कसिनं ताय्‌क। आकाशवाणी गथे वल? थ्व हे का आकाशवाणी। भरस्वं पुत्रं दुष्यन्तं मावसंस्थं शकुन्तलाम्। भर्त्रा माता पितुः पुत्रे येन जातः स एव सः। दुष्यन्तयात आकाशवाणी जुयाः धाल कि, हे दुष्यन्त, वास्तवय् जिं आःतक खाउँखे मांयागु धर्म पालना यानाः अत्यन्त चाहिँ मग्यासें वयाः थःम्हं पतिथाय् वयाः निर्भीक जुयाः थुलि धाये फुम्ह जिं थ्व हे शकुन्तला छम्ह खांगा। छम्ह पत्नी जि खः, छंगु काय् थ्व खः धकाः। अय्‌जुयाः निर्भीक जुयाः थहां वयाच्वंगु दु। थ्व सत्य खँ खः। थ्व शकुन्तला नाप छं विवाह जूगु नं खः। छंगु हे वीर्यद्वारा थ्व मचा जन्म जुल, स्वदाः लिपा जन्म जुल। अय्‌जुया कारणं पुत्र धायेमाः आत्मस्वरूप जुइगु। आत्मा चैष सुतो नाम तथैव स तव पौरव। थःगु हे आत्माया अंश जूया कारणं आत्मा धायेमाः ब्वाया अंश टुक्रा खः, आत्माया स्वरूप। थुके स्वयेबलय् निम्ह म्हां खाने दःसां नं छम्हं तुं म्हां बराबर खः। ब्वा व काय् धायेमाः। अय्‌जुया कारणं थुकियात छं त्याग याये मते। हानं छं मिसायात नं त्याग याये मते। छाय्‌धाःसा काय् मेम्ह म्हां खःसा मिसा बांम्ह म्हां खः। थ्वयात त्याग याःसां नं छंगु म्हां बच्छि जुयावनी। छंगु शक्ति बच्छि हीन जुइ। अय्‌जुया कारणं सम्पूर्ण किसिमया वीर्य आधान यानाः गु प्राप्त जुयाच्वंगु, गर्भाधान जुयाच्वंगु गु खः काय्, अजिमा काय्‌वं हे पितृ उद्धार याइगु खः। छं पितृगणत, आः च्वय् स्वर्गय् च्वनाच्वंम्ह पितृगणत फुक्कसियां गुबलय् थ्व छय्‌यागु संस्कार बांलाक जुइ, थ्व छय्‌यागु ल्हातय् राज्य लाः वइ। थ्व छय्‌वं गुबलय् थः ब्वायात तरे, अले जिपिं नं अत्यन्त आनन्द साथ पितृलोकय् स्थिर जुयाच्वने दइ। थज्याःगु प्रकारं लालिर जुयाः अन भोग याये निमित्त स्वर्गय् हथाय् चायाच्वंगु दु। छं धाःसा थां त्याग यायेत स्वयाच्वंगु दु। तस्मात् भरस्वं दुष्यन्तं पुत्रं शाकुन्तलं नृप। अय्‌जुया कारणं तस्मात् थ्व मिसायात नं छं थथे हे महारानी या, थथे हे थ्व मचायात नं युवराज घोषणा या। शाकुन्तलं महात्मानं दुष्यन्ती भरपौरवं। भर्तव्योऽयं त्वया यस्मादस्माकं वचनादपि। तस्मात् भवितव्यं नाम्नो भरतो नाम मे सुतः। थां आकाशवाणीं जिं धाये कि थ्व मचाया नां सर्वदमन मखु, थां अथें तुं वयागु कर्मखं सर्वदमन धायेगु नां जुल, तर थां स्वर्गखं नां तयाबिया। थ्व मचाया नां भरत। सम्पूर्ण भार क्वबिये फःम्ह भरत। का थ्व नां तयाबियागु दु, छं नं भरतयागु नामं थ्व मचायात बांलाक अंगीकार या धयाः आकाशवाणी जुल। उलि जक मखु, हानं आकाशवाणीं धाल कि आकाशवाणीया सिद्ध खँ थ्व खः कि मखु, गुबलें हे वाणी ल्हाइ मखु वं आकाशं। छुं अन्याय जुल ला कि छुं प्रकारं चाहिँ व व्यवहारखं, व कर्मखं थां अत्यन्त स्यनीगु जुल धाःसा अज्याःगु अवस्था आकाशवाणी जुइगु थ्व विधान त, ईश्वरीय विधान। अय्‌जुया कारणं आकाशवाणीत असत्य सुनां नं धाये फइ मखु। थां ऋषिमुनित च्वनाच्वंगु दु, छं कुल पुरोहित च्वनाच्वंगु दु, छं कुल गुरु च्वनाच्वंगु दु। का फुक्कसिया हने जिं धायेच्वनागु दु कि थ्व सत्य खँ खः। शकुन्तलां गुलि खँ ल्हानाच्वंगु फुक्कं सत्य खँ खः, तर छं गुलि खँ ल्हानाच्वंगु फुक्कं असत्य खः। आकाशवाणीं सत्य व असत्य निगू छुट्याबिल। दुष्यन्त राजाया व्यवहार असत्य, शकुन्तलाया व्यवहार सत्य। थुलि जुयासातं अन दंगं हाहाकार याःपिं सारा मन्त्रीगणत फुक्कसिया ख्वाः राजाया ख्वालय् पति लावाना फुक्कसिया राजां छु निर्णय याइ? छुं या थुं असत्य खँया निर्णय यात धाःसा झी फुक्कसिया दुर्भाग्य जुल। यदि थ्व सत्यता थ्वं ज्वन धाःसा झी फुक्कं भाग्यमानी जुल। छाय्‌धाःसा राजा हे बल्लाः तिनि, बल्लाःसा जक प्रजात नं बल्लाइ धयाः फुक्कसिनं ख्वाः स्वलाः राजाया। अहं चाभिमिदं जानामि स्वयमात्मजम्। उलि धाःसां नं राजां च्वय्‌पति देवतातय्‌त स्वयाः धायेत्यना। राजां छु धाल? हे देवगणत खः, हे देववाणी, जिं थ्व काय्‌यात न्हापां तुं काय् जिं मानय् याये धुन। शकुन्तला थां राजदरबारखे दुहां वयासातं हे छ छाय् वया धकाः जिं न्यंगा। जि छम्ह पत्नी खः, थ्व छं काय् खः, थ्वयात युवराज यायेत जिं थां वया धया। थ्वं वयासातं धःबलय् हे जिं न्हापाया खँ फुक्कं लुमंसे वय्‌कः खः, थ्वयात जिं काय् याये हे म्वाः। तर जिं थथें तुं थ्वयात काय् धकाः धयाः अंगीकार यायेबलय् थां समाजय् कसो थ्व राजाया गनं सुतुपुतु सुनं हे मसीक जंगलय् वंगः छपाः कन्या नाप जुयाः काय् हे जन्म याये तायेत ला धयाः अफवाह फैले याइ। कामीम्ह मनू जुयाच्वना खनी, कन्या खःसा नं काम भावखं मचा दय्‌कः वयाच्वना खनी धयाः थज्याःगु समाजखे चले जुइ धयाः हे जिं फुक्कसिया हने थ्व निर्णय यायेमाः, जिम्मा थ्व पत्नी अत्यन्त सत्य, थ्व काय् नं जिम्मा सत्य खः धयाः सत्य निर्कुल यायेया लागि तुं थ्व आकाशवाणीत पियाच्वंगु। आखिरय् थज्याःगु जुइबलय् आकाशवाणी अवश्य जुइ धायेगु नं सियां जिं। अय् जुयाः जिं आकाशवाणीत पियाच्वंगु खः। जिं थ्व न्हापां तुं थ्व खँ फुक्कं सिया। तं विश्वस्य तदा राजा देवदूतेन भारतम्। हृष्टं प्रमुदितश्चापि प्रतिजग्राह तं सुतम्। देवदूतया वचन न्यनाः बालकत सःतल राजां, हे पुत्र, वा छाय् वा धकाः। सिंहासनय् च्वनाच्वंम्ह राजां सःतल, काय्‌यात मुलय् तल। शकुन्तलायात सःतल, का रानी वा, थ्व फुक्क निर्णय यायेगु लागि जक थ्व यावं। थुलि राजां यायेमाः, राजां न्याय बीबलय्, राजां निर्णय याइबलय्, राजां अनेक किसिमया चाहिँ खँ सिद्ध यायेगु निमित्त साप थाकु। दुनियातय् साधारण मनूतय् खँ निर्णय यायेत थःथः अत्यन्त प्यमांगामा च्वंगु ज्यू। तर राजाया खँ निर्णय यायेत धाःसा सम्पूर्ण दुनियां खँ सीक, देवतातय्‌सं नं सीक यायेमाः। अय्‌जुयाः सारा साक्षी तयाः छन्त जिं रानी याये मालाच्वंगु दु धयाः रानीत सःतल। अले अन च्वंपिं ज्या याइपिन्त, का थ्व रानीत बांलाक श्रृंगार याकि, बांलाःगु लँ फ्यकि, आभूषण तिसां जाय्‌कि धयाः तिसां जाय्‌क च्वना। तां चैव भार्या दुष्यन्तं पूजयामास धर्मतः। दुष्यन्तं थःम्ह पत्नीयात आदर सत्कार यानाः वयात दुने ख्वपि छ्वल। अले धायेत्यना, हे देवी, छनाप विवाह जू, स्थापित जू खँ थ्व जिगु पूर्वजन्मयागु पति ततःधंगु पुण्यया फलं जक जूगु, अथें तुं जूगु मखु। संसारय् तःधंगु इतिहास बने यायेगु निमित्त हे छम्ह छन्त जिं पत्नी याये माःगु खः। ब्राह्मणाः क्षत्रिया वैश्याः शूद्राश्चैव पृथक् विभाः। त्वां देवि पूजयिष्यन्ति निर्विशंकं पतिव्रताम्। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्रखे दकलय् मध्ये ततःधंगु शूद्रखे अनेक निर्णय जुइ। तर फुक्क निर्णयखे दकलय् मध्ये तःधंगु पतिव्रता धर्म मिसा हे तःधंगु जुइगु। दकलय् मध्ये आदर सुनं सुयात यायेमाः धाःसा पतिव्रता धर्म जुयाच्वंच्वंम्ह, धर्म दुहाच्वंम्ह मिसायात यायेमाः। मन्यते चैव लोकस्ते स्त्रीभावानानि संगताम्। पुत्रां चापमपृथो राज्ये मया तस्मात् वितारितम्। यदि छन्त शुद्धि जिं मयात धाःसा, छ गुलि तक शुद्धिमाः, गुलि तक छ सत्यमाः, छ गुलि तक अत्यन्त प्रभावशालीमाः धाःगु जिं शुद्धि मयात धाःसा, छन्त जिं रानी अथें तुं यंकां नं दुनियाँखय् मान्यता प्राप्त जुइ मखु। का स्व, राजां दुनियाँ जंगलय् वं खुरुक्क मिसा हयाः काय् नं दत, जि रानी दत धकाः युवराज घोषणा यात, गन यायेमाः काय्, गनं नं लुइका हःगु, छु याःगु, का। थज्याःगु अफवाह फरे जुइ जुया कारणं जिं थ्व थें याःगु खः। थ्व कामवशकं, काम भावनाखं थ्वं पत्नीयात धायेगु खँ मदय्क थ्व काय्‌यागु इज्जतया लागि, छंगु इज्जतया लागि, जिगु इज्जतया लागि, झीगु कुलयागु इज्जतया लागि जिं थ्व व्यवहार याःगु खः। जिं छन्त न्हाचः गुलि तक धयागु खः, जिगु म्हुतुं धयागु खः, थ्व फुक्कं खँय् जिगु सत्यता मखु, छंगु खँ सत्यता खः। अय् जुयाः जिं धयागु खँखय् क्षमा या। शकुन्तलायात क्षमा फ्वना। शकुन्तलां नं थःम्ह पतियागु खँ फुक्कं सीक क्षमा फ्वंच्वना। जिं मसीक छपनि दुनियाँयागु खँ जिं मसिया। जि फुक्कं थाय् चाःहिले फया, स्वर्गय् नं वने फया, फुक्कं थाय् जि चाःहिले फया। तर मेपिनि नुगलय् जिमि दुहां चाहिँ जि मफया। अय् जुयाः छपनि नुगलय् छु चले जुयाच्वना जिं मसिया। वास्तवय् छपनि नुगलय् जि मिसा खः धायेगु जुयाच्वना खनी। थ्व काय् जि काय् हे खः धायेगु जुयाच्वना खनी। थ्व काय् सिद्ध यायेगु निमित्तय् थुलि व्यवहार जूगु खनी। जिं नं छु छु छपिन्त धया नं जितः क्षमा बिया धयावं वं वता वंके क्षमा फ्वना। अले हानं राजा वंगः थःम्ह मांयात धवाना। अथन्तर्या, नां अथन्तर्या जुयाच्वना। दुष्यन्त राजाया मांया नां। थःम्ह मां अथन्तर्याथाय् वंगः मांयात धयाच्वना, हे माता, थ्व जिम्ह काय् बांलाक म्हासिकि। जि मुलय् तये नं, छपनि मुलय् तये बिज्याहुँ। छय्‌यागु स्पर्श यायेगु ति तःधंगु सुख बाज्या बज्याया नामि, अजा अजिया नामित मेगु छुं हे मदु। संसारय् मुलय् तयेगु थें तुं जुइ। बाज्या बज्याया मुलय् छय् तये दत धाःकि। अथवा संसारय् जिं मुलय् तये हे नं। झीगु कुल परम्पराय् मता थ्व, मुलय् तये बिज्याकि। थ्व हे छपनि भौ खः। पादयोः पतितां तत्रं रसन्तर्यां शकुन्तलां परिष्वज्य च बाहुभ्यां हर्षादुश्मभजत्। व दुष्यन्तया व थः काय्‌यागु खँ न्यनाः हर्षया ख्वबि पिकयाः अथन्तर्या धायेमाः वया मांवं मचायात नं घय्‌पुयाः थः मुलय् तलाः थः भौत नं घय्‌पुल। मांमास्ता तुति थ्यंक भ्वपुला। अन लिपा राजां आनन्द तुं घोषणा यानाबिल, क, सारा दुनियाँतय्‌सं सीकि, अथवा जि काय् हे युवराज जुल। युवराज, ब्राह्मणतय् फुक्कसिया हनय् जिं धाये नं थ्व चाहिँ युवराज जुल। दुष्यन्तस्तु तदा राजा पुत्रं शाकुन्तलं तदा भरतं नाम कृत्वां युवराज्येऽभिषिच्येति। क, थ्वयागु नां नं हानं भरत हे जुल। आकाशवाणी रूपं देवतातय्‌सं भरत धयागु नां तला। थ्वयागु नां भरत जुल धयाः वता भरतयागु नामद्वारा राज्याभिषेक बिया। अले छुं काल तक थःपिन्सं राज्य याये धुंकाः व हे भरतत राज सिंहासनय् तयाः थः धर्मपतिके लय्‌के जुयाः समय अनुसार स्वर्गलोकय् चले जुयाः दुष्यन्त राजा। व हे भरत राजां आखिरय् चक्रवर्ती राजा जुयाः अनेक किसिमया अश्वमेध यज्ञ यात। तक नं व हे वंशके न्ह्याम्ह हे जन्म जूसां नं भरत वंश, भरत वंश धयागु नां चले जुयाच्वंच्वंगु दु, तक चले जुयाच्वंच्वंगु दु। हे जन्मेजय राजा, छ नं भरत वंशी खः। पाण्डव कौरवया वंश खः। पाण्डव कौरव धायेबलय् भरत वंश। अय् जुयाः भरत वंशया व्याख्या थ्व जुयाच्वंच्वंगु। थ्व भरत वंशया राज्यया व्याख्या सुनां अमिगु वंश परम्परा गुबलें हे तुब्बा जुइ मखु। अमिगु वंश परम्परा एकदम स्वचलित जुयाः चले जुयाच्वंनि धयागु अध्याय थौंया अध्यायखय् बन्द जुल। हरि ओम तत्सत्। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। राधा कृष्ण को, तिल माधव नारायण को, तिलेश्वर महादेव को, सिद्धिलक्ष्मी देवी को, तुलजा भवानी को, नवदुर्गा भवानी को, भैरवनाथ को, लक्ष्मी नरसिंह भगवान को, महाभारत महापुराण को, सकल भक्तजन को हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे प्रभु, जय गोपाल हरे। प्रभु को ध्यान निरन्तर, हरि को ध्यान निरन्तर, गर्ने पार तरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी, सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला निर्मित विग्रह, लीला निर्मित विग्रह, सुरभूभार हरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्र महा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदय, ममता व्याकुल हृदय, अर्जुन मोह परे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई, भारतलाई उठाई, गीता ज्ञान धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर कहिले नाश हुँदैन, कहिले नाश हुँदैन। वस्त्र झैँ तन हेर, वस्त्र झैँ शोक नलेऊ सखे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार प्रभुका वचन सुनी, हरि प्रभुका वचन सुनी। नष्ट मोह नर अर्जुन, नष्ट मोह धनुमा बाण धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। आराधनं करिष्यामि सर्वपापहरो भव। का आरती कयादिसँ।